तो अभी तक से यदि हमन बात करन आपके लुक ला देख के, तो आप ला काफ़ी जो है लड़की मन हा प्रपोज करत होही, अभी तक से कितना प्रपोजल आ चुके होही तब बोले? नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल के विशेष कार्यक्रम हमर सगा अउ संगवारी हो। आप मन जानत हो हमर मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ पुराना से पुराना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत इथन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी हे। अउ अभी संगवारी हो, अभी हाल ही में एक गीत रिलीज होए हे, कनिहा मा करधन, जो छत्तीसगढ़ी के जो है पुराना गीत ला जो है नवा वर्जन में पेश करे हे। अउ ये गीत काफ़ी जो है कहे जाए तो अभी छत्तीसगढ़ में धूम मचावत हे। तो ये गीत में जो, ये एल्बम में जो काम करे हे युवा कलाकार, छत्तीसगढ़ के उभरता सितारा प्रताप जंघेल भाई काम करे हे ओमे। तो ओखर मन से हमन गोठ बात करबो अउ जानबो कि इंखर जो एल्बम के जो दुनिया में कैसे टाइप के कदम रखिस, कैसे टाइप के जो है कला क्षेत्र में एमन आगे आइस, विस्तार से चर्चा करबो संगवारी हो। इंखर मन के ये कनिहा मा करधन जो गीत है तो है चलते ही है निश्चित रूप से। एखर अलावा भी इंखर मन के बहुत सारा ऐसे गीत है, जैसे धुन मुरली है, का तैं जादू करे जोड़ीदार, मोर मृग नैनी जैसे इंखर अनेक एल्बम है जो सुपर डुपर हिट होए है, हमर छत्तीसगढ़ के जनता मन काफ़ी पसंद करे है। तो हमन हा प्रताप जंघेल भाई से गोठ बात करबो अउ जानबो इंखर कला जीवन के बारे में। तो संगवारी बिल्कुल आप मन बने रहो हमर ये वीडियो में। तो देर ना करते हुए सीधा हमन गोठ बात के सिलसिला जारी रखथन। प्रताप भाई, बहुत बहुत स्वागत है। अउ आप मन ला सबले पहली तो मैं ये कहना चाहूँ, बहुत बहुत शुभकामनाएं हैं जो आप मन के ये गीत ला काफ़ी जो छत्तीसगढ़ के जनता मन पसंद करे, ओखर लिए शुभकामनाएं हैं, धन्यवाद है अउ जय जोहार। बहुत बहुत धन्यवाद। अउ संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन ला भी धन्यवाद। जी जी। प्रताप भाई, आप मन ये बताओ सबले पहली, आप मन के जन्म कहाँ होए हे, अभी रहना कहाँ होथे, बचपन कहाँ बीते हे आप मन के? जी, मोर जन्म तो ग्राम बेलगांव में होए, नर्मदा के पास है, अउ अभी तो रायपुर में रहना होथे मोर। जी जी, तो बचपन आप मन के गांव में ही बीते हे? हाँ जी, गांव में ही बीते हे। पूरा बचपन गांव में, पढ़ाई भी गांव में। जी जी, पढ़ाई कहाँ तक करे हो आप मन हा? एमए फाइनल है मोर अभी। बेसिक पढ़ाई मैं ह गांव में करे हूँ, ओखर बाद फिर नर्मदा आरएनटी है वहाँ पे, खैरा नर्मदा में, वहाँ करे हूँ। फिर ओखर बाद खैरागढ़ में इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय में अपन पढ़ाई कंप्लीट करे हूँ। जी जी, कौन से आप मन हा विषय ले रहो? क्लासिकल डांस, कथक डांस में। जी जी। हाँ, और फोक माइनर रहिसे। जी जी। जी। तो फिर आप मन के कला क्षेत्र में कैसे टाइप के रुझान होए लगिस? वैसे तो कला मतलब बचपन से पसंद रहिसे। जब टीवी मन में देखंव, पहले लोक रंजनी कार्यक्रम है, मोना सेन जी ओमा एंकरिंग करे, तो वो टाइम से देखंव तो मोला भी इच्छा होय कि मैं भी टीवी में आतेंव, मैं भी एक्टिंग करतेंव, डांस करतेंव। तो वो रुझान मोला बचपन से रहिसे। फिर वो धीरे धीरे मेहनत, लगन, मेन तो लगन, लगन अतना रहिसे कि आज वो सफल होवत हे। जी जी। कि मोला आज हमर संगवारी मन, हमर जनता मन हा मोला आज टीवी, मोबाइल में देखत हे, खुशी होथे। आप मन के ओखर बाद जैसे आप मन जो बताए हो, जो शुरुआत में जो है टीवी में आप मन लोक रंजनी देख देख के आप मन आया, एक्टिंग के क्षेत्र में आए हो, हाँ। एल्बम में कैसे टाइप के आप मन ला मौका मिले धरिस फिर? मोर दोस्त रहिसे जया रजक करके, और वो जब वो पहले ही शूट करत रहिसे, तो वो शूट में रहिसे, एल्बम शूट में, तो फिर वो फोन लगाइस कि प्रताप, एक गाना करना है, एल्बम करना है, आकाश भैया के रहिसे, आकाश चंद्राकर। तो फिर वहाँ गेंव, वहाँ एक गाना मिलिस मोला, कर्मा सॉन्ग, वो मोर पहला गाना रहिसे, आ संगी डोंगरी मा। वो टाइम मोला कुछ नहीं आत रहिसे, काबर कि एकदम नया रहेंव वो टाइम। तो फिर आकाश भैया मोला सिखाइस हे, अउ ओमा कोरियोग्राफी करे रहिसे गज्जू भैया, जो आज हमर मन के बीच नहीं है, वो भैया मोर पहला कोरियोग्राफर रहिस भैया, काफ़ी सिखाइस कि कैमरा ऐसे फेस करना चाहिए, ऐसे एंगल में ऐसे लुक देना चाहिए, तो बहुत सिखाइस भैया मोला। अउ उमन के साथ तीन चार एल्बम भी करे हूँ मैं हा अभी तक। अउ फिर आकाश भैया के साथ एक एल्बम करे हूँ कर्मा, ओकर बाद फिर कंटिन्यू कंटिन्यू करत करत फिर अभी तक सबके साथ काम करत हूँ। जी जी। एखर अलावा अपन लोक कला मन में भी गए हो कि नहीं, ऐसे कुछ? स्टार्टिंग तो मैं वहीं से सीखे रहे हूँ, डॉक्टर पीसीलाल यादव जी के संस्था रहिसे, वहाँ से पुलेंद्र जंघेल जो मोर भैया है गांव के, वो मन मोला लेके गे रहिसे, तो वहीं से सीखे हूँ। डॉक्टर पीसीलाल यादव जी, गौतम चंद जैन जी, सरस्वती निषाद जी, द्वारिका यादव जी, तो मन से स्टार्टिंग वहीं से सीखे हूँ मैं। जी जी। जी। प्रताप भाई, अभी कहे जाए तो अभी एल्बम के जो ये दौर चलत हे, नवा नवा छत्तीसगढ़ी गीत बहुत आत हे। जी। आप मन के जितना भी गीत देखथन हमन, पारंपरिक जो छत्तीसगढ़ी गीत में कर्मा ददरिया में आप मन अउ पारंपरिक वेशभूषा में ज़्यादा नजर आथो, एखर कारण? एखर कारण ये है कि मोला सीजी, लोक बहुत पसंद है मोला, लोक चीज़, चाहे वो डांस हो, चाहे गाना हो, चाहे कोई भी चीज़ हो। तो मोला लोक चीज़ बहुत पसंद है। अउ मेन मोर बेसिक है कि गुरुजी मोर पीसीलाल यादव जी मन है, गौतम चंद जैन जी मन हे, तो वो मन से जुड़े हुए हों स्टार्टिंग से ही। तो वो मन के जो मेन चीज़ तो लोक ही है ना, कि अपन संस्कृति ला बचाना, आगे ले जाना या फिर ओमा काम करना। तो वहाँ से मोला वो चीज़ मिले है कि मैं भी सर मन के जैसे काम है, तो उस टाइप के मैं भी काम करूँ कि अपन संस्कृति ला लेके काम करूँ। तो मोला फोक चीज़ बहुत पसंद है। जी, जी। हाँ, तो अधिकतर मोर वीडियो वही में रहिथे, तो मोला अच्छा भी लगथे वो चीज़। जी। प्रताप भाई, यदि हमन बात करन तो आप सीजी गेटअप में रहो या फिर नॉर्मल ऐसन गेटअप में, आप मन के लुक कहे जा तो काफ़ी जो है जनता मन पसंद करत हे, और आप मन के जो एल्बम में है सुपरहिट, एक से बढ़कर एक सुपरहिट एल्बम में आप मन ह देत हो लगातार। जी। कहीं ना कहीं आप मन के जो एक लुक है, जी। काफ़ी पसंद करे जाथे। तो अभी तक से यदि हमन बात करन आपके लुक ला देख के, तो आप ला काफ़ी जो है लड़की मन ह प्रपोज करत होही, अभी तक से कितना प्रपोजल आ चुके होही, त बोले? आप मन बहुत कठिन सवाल बोल दे मोला, तो ओखर लिए मैं बताहूँ, आथे काफ़ी, बट वो एक साइड काम एक साइड। जी, जी। जी, तो अच्छा लगथे कि आदमी, जनता मन, हमर संगवारी मन ह कि मोला पसंद करथे, मोर लुक ला पसंद करथे, चाहे वो सीजी गेटअप हो, चाहे फॉर्मल गेटअप हो। तो अच्छा लगथे कि इतना अच्छा जनता मन के, आप मन के मया दुलार मिलथे, अउ अइसने बनाए रखू ताकि आगे मैं काम कर सकूँ। काबर कि जब अच्छा रिस्पॉन्स आथे पब्लिक के, तो हमन ला भी, कलाकार ला काम करे में मजा आथे। तो उम्मीद है कि आप मन अइसने मया दुलार बनाए रखू। जी, जी। भाई, आप मन ह जैसे एल्बम में काम करथव, तो गाना कैसे टाइप के एल्बम के चयन करथव? कोई जैसे एल्बम में आप मन ला काम करना है, तो ओकर सिलेक्शन कैसे करथव आप मन की, मतलब आप मन ला गीत पहली सुनथव, कैसे टाइप के गीत ला लेके आप मन ह काम करे के इच्छा जागृत होथे? पहली तो गीत सुनथव, गाना कैसे है कि मोर सन मैच करही कि नहीं मोर वॉइस के साथ। ओखर बाद फिर देखथव, वर्ड देखथव कि वर्ड कैसे है, पब्लिक ला पसंद आही कि नहीं, मोर में जमही कि नहीं। तो ओखर बाद फिर कास्टिंग देखथन कि मोर को आर्टिस्ट कौन हरे, तो वो सब मिला के फिर गाना के चयन करथन हमन ह। जी, जी। जी। कैमरा के साथ में काम करना कतेक चुनौतीपूर्ण मानथो आप मन ह? बहुत चुनौतीपूर्ण है, काबर कि ऐसे काम करना और कैमरा के साथ काम करना बहुत कठिन है। जब स्टार्टिंग काम करत रहेंव, तब तो मोला बिल्कुल कुछ नहीं आत रहिस, काबर कि बिल्कुल नॉलेज नहीं रहिस, लगन रहिस हे, बट एक्सपीरियंस नहीं रहिस हे। तो फिर अभी धीरे धीरे करत करत थोड़ा बहुत कर लेथों, बाकी डर तो अभी भी है, झिझक अभी भी है। जी, जी। जी। शूटिंग के दौरान भी ये आप मन के जितना भी एल्बम में आप मन काम करे हो, वो करथव, या फिर आप मन ह आने वाला समय में भी करहू, तो कैसे एक टीम रहत हे, तो टीम के साथ कैसे आप मन ह मैनेज करथव? बीच बीच में हंसी मजाक, मस्ती मजाक भी होत होही, तो कुछ साझा करना चाहू आप मन? हाँ, शूट में तो काफ़ी मज़ा आथे हमन ला, काबर कि जतना हमर मन के इंडस्ट्री में जतना भी टीम हेवे, ओमन ह शूटिंग में काफ़ी एंजॉय करथे। गाना शूट के साथ साथ, जैसे गाना ला होगे या फिर एक्टिंग ला होगे, मान ले जैसे हमर से बनत नहीं है तो फिर बाकी जो है मन ह एक्टिंग करके, मतलब मस्ती मजाक, तो मस्ती मजाक लगे रहिथे, काबर कि हमन के कामे वइसने मस्ती मजाक, सब ला हंसाना, एंजॉय करना, वो हमन के कामे हरे। जी, जी। तो अच्छा लगथे। कनिहा म करधन अभी कहे जाए तो 3-4 मिलियन से क्रॉस कर चुके हैं। और अभी भी जो है कहे जाए तो सोशल मीडिया में काफ़ी जो है शॉर्ट वीडियो बनत हे, हाँ। काफ़ी पसंद करे जात हे। और ये गीत में यदि हमन बात करन सुनील सोनी और शिवानी जंघेल के जो आवाज़ में है, जी, जी। काफ़ी जो है कहे जात पसंद किए जात हे। और ये गीत में आप मन के कास्टिंग कैसे टाइप के होइस हे? गाना तो काफ़ी चलत हे, अउ ओखर लिए बहुत बहुत धन्यवाद हमर जम्मो संगवारी मन ला जो अतेक मया दुलार देत हे। जब ये गाना ला शूट करे बर मोला शिवानी दीदी फ़ोन करिस कि प्रताप भाई एक गाना है, ओला शूट करना है। मैं कहा, "बिल्कुल दीदी, गाना भेज दो।" फिर गाना ला सुनेंव तो मोला काफ़ी अच्छा लगिस, काबर कि वो ऐसे गाना है जेन ह हम मन पैदा नहीं होए रहेन तब के चर्चित गाना है। तो अच्छा लगिस कि जो गाना ला मैं बचपन से सुनत हों, जो गाना ला मैं देखत हों एल्बम में, वो आज मोला करे के मौका मिलत हे। मोले बहुत बड़े सौभाग्य के बात रहिसे कि इतना अच्छा हिट गाना मोला, मतलब, शूट कराए के समझिस दीदी हा, ओखर लिए बहुत बहुत धन्यवाद दीदी ला, जो अतना अच्छा मोला समझिस कि मैं गाना में एक्ट कर सकूँ। जी, जी। और कहीं ना कहीं ये गीत ला हमन जो है बचपन से रेडियो में सुनत आत हन, हाँ। दुखिया बाई मरकाम जी और धुरवाराम मरकाम जी के आवाज़ में। ऐसन पारंपरिक गीत संगीत ला आप मन सुनथव, जी। और अभी के जो नवा नवा गीत मन ला कैसे देखथव? पुराना गीत, पुराना जो लोकगीत है, वो अभी गीत मन ला? देखो, कमी तो कोनो भी नहीं है। अभी के गाना मन बहुत अच्छा बनथे, अभी के गाना मन भी सब ला अच्छा लगथे, पुराना के भी अच्छा लगथे। लेकिन पुराना में जो का बोलूँ, जो रुझान है, वो अभी के में शायद मोला ओतेक नहीं मिले, अपन पर्सनली बतात हूँ मैं। तो का हे, वो ह अपन माटी से जुड़े हुए, अपन बचपन से जुड़े हुए, अपन पुरखा से जुड़े हुए है। तो मोला पुराना गीत करे में बहुत मजा आथे। और अभी के गीत भी अच्छा लगथे, ऐसे नहीं कि ओला इग्नोर नहीं करत हूँ, अभी के भी पसंद है, बट वो मा ज़्यादा मोर रुचि हवे। भाई, ये गीत ह तो मतलब काफ़ी चला छत्तीसगढ़ में ही, कनिहा म करधन वाला गीत ह। जी, जी। तो सब अपन जुबान में गुनगुनात हे, निश्चित रूप से कोई दो मत नहीं है एमे। हर कोई के जुबान में अभी के समय में कहे जाए तो यही गीत ह चलत हे। बिल्कुल, आपो मन अगर दो लाइन गुनगुना देते हो, आपके चाहने वाला मन भी आप मन ला एल्बम में तो देखते हैं, जी, लेकिन सुन भी लेतिस तो आज खुश हो जातिस वो मन। वैसे मैं बेसिक सिंगर नो हूँ, फिर भी थोड़ा ट्राई करता हूँ। जी। का करी डारेंव, काकर बुध म ना, हाय रे, हाय रे, काकर बुध म ना, हाय रे, हाय रे, काकर बुध म ना। अन पानी ला तियागेंव जवारा, काकर सुध म ना, हाय रे, हाय रे, काकर सुध म ना, हाय रे, हाय रे, काकर सुध म ना। एमा का मोहनी डारे वो, का मोहनी डारे ना, चाल लहरिया तोर, कनिहा म तोर करधन, अउ पाँव म सांटी तोर, मुड़ म बोहे गगरी, हिरनी कस आँखी तोर। क्या बात है, आज तो आपके चाहने वाला मन ह उतना दिन से डांस और अभिनय देखत रहिस, आज तो स्वर भी आप मन के सुन लिस। उतना तो नहीं है, लेकिन कोशिश कर लेता हूँ। जी, जी। जी। आप मन एल्बम में काम करथो, तो अभी आप मन ला छत्तीसगढ़ी फिल्म के भी ऐसे कुछ ऑफर वगैरह आत होही? ऑफर आ है, बट अभी कंफर्म नहीं हो पाए कि एला करना छे, लेकिन बातचीत अभी चलत हवे। देखो अभी आगे का होथे। जी, जी। जी। आप मन यदि अभी तो जैसे आप मन के चाहने वाला होही, आप मन ला काफ़ी जो है फॉलो करथे, हाँ। आप मन के फैन फॉलोअर्स काफ़ी है कहे जाए तो, जी। तो वो मन के मन में भी ऐसे टाइप के कुछ सवाल चलत होही कि हमर बीच के जो हमर स्टार है, उखर मन के शादी हो गए कि नहीं हो है, और शादी नहीं हो है तो कब करत है? अच्छा। ऐसे टाइप के तो। जी, अभी तो मोर शादी नहीं हो है और शादी में भी काफ़ी टाइम है, तो आप मन ला जरूर बुलाहूँ, अभी थोड़ा इंतजार कर लो। अच्छा, झारा झारा मतलब नेवता। हाँ, एकदम झारा झारा सब ला, जम्मो मोर जतना संगवारी जुड़े है मोर सन, ओमन ला सब ला झारा झारा है, और नहीं जुड़े तेनो मन ला है। जी, जी, तो जी। कैसन टाइप के आप मन ला यदि बात करन तो लड़की पसंद है, अगर शादी करत हो तो? हाँ, थोड़ा कठिन है लेकिन बताहूँ। जी, जी। देखो, ऐसे लड़की चाहिए जो मोर फील्ड समझ पाए, जो मैं आज जो फील्ड में हूँ वो फील्ड समझ पाए, मोर साथ दे, उस टाइप की लड़की चाहिए मोला। जी, जी। जी। सात जन्म तक। हाँ, सात जन्म ही बोल सकते हो। अब ओखर मर्जी कब तक साथ देही। जी, जी, बिल्कुल। लेकिन ए जन्म तक तो दे दे। क्या बात है, एकदम सही बात बोले हो भाई। आने वाला समय में भी आप मन के अउ कोई एल्बम आत हो, ओखर जिक्र करना चाहो? जी, अभी मोर 15 से 20 एल्बम अभी पेंडिंग है शूट के लिए। अभी आए है अभी शूट करे बर, तो कल से हमन के शूट लगत हवे, तो अभी हवे, अभी शूट करबो, ओकर बाद फिर कंटिन्यू मोर गाना आही आप मन ला, अउ आप मन ला देखे ला मिलही, अउ अच्छा अच्छा सिंगर मन के आवाज़ सुने ला भी मिलही। जी, जी। पारंपरिक जैसे आप मन हा वेशभूषा जब अपन अंदर में जब मतलब धारण करथो, जी। पहिनथो आप मन हा जब छत्तीसगढ़ के, कैसे टाइप के आप मन ला एहसास होथे जब हमर छत्तीसगढ़ी गेटअप में आप मन रहिथो? अउ ओखर अलावा जो लोकगीत है, कर्मा, ददरिया, अनेक प्रकार के जो लोक विधा है हमर छत्तीसगढ़ी में, कैसे अपन अंतरात्मा में कैसे टाइप के आप मन ला एहसास होथे? सही बताऊँ तो मोला, आप मन ला बोले हूँ कि मोला छत्तीसगढ़ी चीज़ मोला लोक बहुत पसंद है, तो मोला अच्छा लगथे कि सीजी गेटअप, अउ बहुत झन बोले भी है कि भैया आप मन अच्छा दिखथो सीजी गेटअप में, तो मोला अच्छा लगथे कि आप मन ला अच्छा लगथे वो मोर गेटअप है, तो काम करे में भी बहुत मज़ा आथे मोला। अउ मज़ा आथे, इतना अच्छा सब गेटअप रहिथे अपन छत्तीसगढ़ के। बाकी प्रांत के मन भी अपन अपन गेटअप यूज़ करथे अपन अपन फोक चीज़ में, तो हमन भी काबर नहीं करबो, अपन चीज़ ला काबर नहीं दिखाबो, तो वो अच्छा लगथे मोला काम करे में। अभी के जैसे आप मन युवा हो और आप मन भी के जो दोस्त यार संगवारी होही, जी। कहीं ना कहीं अब युवा होते हुए भी एकदम जो छत्तीसगढ़ी, ठेठ छत्तीसगढ़ी ला अपनात हो, तो कभी-कभी ऐसे भी सवाल आत होही आप मन के संगवारी मन के कि अरे यार, ते तो मतलब अभी के युवा होते हुए भी कैसे एकदम ठेठ छत्तीसगढ़ी गाँव के ऐसे टाइप के काम करथस, ऐसे टाइप के भी आप मन ला कुछ बोलत होही संगवारी मन, तो ओमन ला का जवाब देत हो? वैसे जितना मोर फ्रेंड सर्कल में ओमन नहीं बोले हे, लेकिन आथे, मतलब मैसेज आथे इंस्टा में, इंस्टाग्राम या फिर मैसेंजर में कि यार ते ह आज के जनरेशन के होके ते वही फोक गीत करथस, फोक सॉन्ग करथस। तो मैं बोलथंव कि ऐसे कुछ नहीं भाई, अपन संस्कृति है और अपन माटी के महक है, वो हम जुड़े हन। तो ठीक है, ऐसे नहीं बोलों कि जो आजकल के जो जनरेशन में जो गाना आत हे ओला मैं नहीं करों, ओला भी करथों मैं, हाँ, लेकिन छत्तीसगढ़ हमर मूल है, हमर मूल ला नहीं भुलाना चाहिए। जब इतना अच्छा अवसर मिलत हे हमन ला अपन चीज़ ला प्रदर्शन करे बर, तो फिर पीछे नहीं हटना चाहिए हमन युवा मन ला। काबर कि हम युवा मन नहीं करबो तो फिर पुराना मन के भरोसा तो नहीं रह सकन ना। ओमन आज हवे, कल रही का नहीं, जब तक हमन आगे नहीं बढ़ाबो तब तक नहीं बढ़ पाही। जी, जी। जी, तो मोर अब पूरा प्रयास रहिथे कि अपन संस्कृति ला आगे बढ़ाए के कोशिश करों। पूरा तो नहीं कर पाऊँ, लेकिन कोशिश करथों। जी, जी। शुरुआती दौर के यदि हमन बात करन, बचपन में आप मन कौन ऐसे जो कलाकार है जिन ला देखा, ओखर ला सीखे का अनुभव आप मन ला मिलिन हे? जी, बताए रहूँ आप ला कि लोक रंजनी एक कार्यक्रम है डीडी नेशनल में, ओमा देखों तो सबसे पहली एल्बम के दौर रहिसे अभी, यूट्यूब के पहली, तो फिर लोकेश देवांगन भैया रहे, जिन हा ओमन की एक्टिंग, ओमन के डांस काफ़ी पसंद आए मोला। और अनुज शर्मा जी हे, और हमर बहुत अच्छा एक्टर करण खान जी हे, तो ओमन ला सब पुराना एक्टर मन ला सब देख देख के मैं थोड़ा, वो का बोल सकता हूँ, प्रभावित हूँ मैं। तो ओमन ला देख के काम करे में काफ़ी मजा आथे। जी, जी। जी। प्रताप भाई, आप मन ये बताओ, बचपन आप मन के कैसे टाइप के बीते हे और बचपन में का खेल आप मन ला ज़्यादा पसंद आए? बचपन तो कोई खास नहीं रहिसे, नॉर्मल रहिसे, जैसे आप मन के भी होही वैसे मोरो रहिसे। और जैसे सब ला पसंद है छत्तीसगढ़ी खेल कूद, वो सब मोला बहुत पसंद रहिसे। और खेलों वो टाइम काफ़ी मज़ा आए मोर दोस्त यार मन सन। और गाँव में बीते मोर बचपन, पूरा एकदम माटी से जुड़े रहे हूँ मैं बचपन से ही, अब आज भी जुड़े हूँ। जी, का खेल ज़्यादा पसंद करो? पहले तो कबड्डी चले और वो बांटी, भौरा, बांटी काफ़ी खेले हूँ मैं, हाँ, बहुत बांटी खेले हूँ। बांटी जीते वाला खेलो, चिटपट? हाँ, हाँ, बहुत, बहुत खेले हूँ। क्या बात है। तो हाँ। आप मन हा बीए में गोल्ड मेडलिस्ट हो, जी। एमए में भी टॉप करे हो आप मन हा। जी, जी। हमन यदि बात करन तो एशिया के सबसे बड़े विश्वविद्यालय हमार छत्तीसगढ़ में है, वो हमार क्षेत्र, आपके क्षेत्र खैरागढ़ में है। जी, जी, जी। आप मन क्लासिकल में पढ़ाई करे हो। आजकल के जो युवा मन हा क्लासिकल के ओर जो है रुझान नहीं होत उखर मन के, का स्कोप है आने वाला समय में, आप मन कैसे देखते हो, पढ़ाई भी करे हो आप मन? क्लासिकल ये चीज़ है कि फोक तो खैर सबके में रहिथे, क्लासिकल एक बांध के रखथे। जैसे गाना सीखना है तो ऐसे तो नहीं हो पाए, ओखर लिए शिक्षा ले लगही। तो क्लासिकल एक अच्छा माध्यम है कि एक सिंगर के लिए कि वो गाना गाए बर सीखे, एक डांसर के लिए कि एक डांस करे सीखे, एक्टर के लिए। तो क्लासिकल बहुत अच्छा चीज़ है हमन ला आगे बढ़ाए में या फिर हमन ला नॉलेज के लिए, काबर कि ओमा ताल, लय, सबके नॉलेज रहिथे। तो बोले जाए तो क्लासिकल एक प्रकार से ज्ञान बढ़ाए बर बोल सकथन या फिर सीखे बर बहुत बड़ी चीज़ है वो। जी, जी। जी। जब भी आप मन एल्बम में काम करथो, जी। तो आपके साथ जो नायिका रहिथे, अलग-अलग जो नायिका आत रहिथे समय-समय में अलग-अलग एल्बम में, कैसे टाइप के जो है तालमेल बिठाथो आप मन ह? सबसे पहले तो फिर अब नया जो एक्ट्रेस रहिथे, ओमन से थोड़ा पहले बातचीत करे लगथे कि कैसे का, तो कहे, देखो, अगर आपके साथ काम करूँ तो मोला आपसे थोड़ा जानकारी लेना जरूरी कि आप कैसे का हो। तो फिर बातचीत होथे हमर मन के, फिर हो जाथे काम करत करत, फिर वो एक दूसरे जुड़ जाथन हमन सब, तो फिर दिक्कत नहीं जाए, अच्छा काम होथे सबके साथ। जी, जी। अभी तक तो सब जितना भी मोर एक्ट्रेस रहिस, को एक्ट्रेस, ओमन अच्छा काम करे हे। लगभग अभी तक आप मन ह कितना एल्बम में काम कर चुके हो? मोर 55 प्लस हो गए। जी। जी, जी। आप मन के जितना भी यदि हमन बात करन, 55 प्लस कहात हो आप मन हा, हाँ, हाँ। यदि हमन बात करन का तैं जादू करे जोड़ीदार और मोर मृग नैनी, जैसे ये आप मन के अनेक जो एल्बम आए हैं, बहुत सारा जो गीत है, पहली समय टिकटॉक के रहिस तो बहुत शॉर्ट वीडियो टिकटॉक बने। ऐसन टाइप के जब वीडियो बनथे और आप मन ला जनता मन ह आप मन ला पसंद करथे, हर जगह आप मन के वीडियो वो आप मन ला देखथे, जी, जी। कैसे टाइप के एहसास होथे और आपके गांव वाला मन अगर देखथे तो कैसे टाइप के आप मन ला लगथे? अच्छा लगथे कि जनता मन, ओखर ले बहुत बहुत धन्यवाद दूहूँ कि मोर गाना ला पसंद करथे, मोर लुक ला पसंद करथे। अउ अच्छा लगथे कि सब मोर गाना ला, मोर वीडियो ला अपन अपन स्टेटस में लगाथे अउ बाकी अपन पहचान के पास ओला शेयर करथे, तो अच्छा फील होथे। अउ ओखर से थोड़ा अउ, का बोल सकता हूँ, मन लगथे कि अउ काम करूँ, आगे बढ़ूँ। जी। तो अच्छा फील होथे। ओखर ले धन्यवाद दूहूँ जम्मो संगवारी मन ला। जी। गांव वाला मन के अउ आपके परिवार वाला मन के कैसे टाइप के सहयोग मिलथे? अभी तक तो कोई दिक्कत नहीं होए मोला अपन फैमिली, तो मोर तो फैमिली सपोर्ट के कारण ही अभी तक यहाँ आ पाए हूँ मैं। हाँ, जैसे मोर बड़ी वाली दीदी है, भैया है, और मम्मी पापा है, दीदी, छोटी दीदी, सब सपोर्ट करथे। गांव वाले मन भी अच्छा रिस्पॉन्स मिलथे। थोड़ा थोड़ा कहीं कहीं पे थोड़ा हो गे रिसे, पहली स्टार्टिंग में, तो अभी वो सब नहीं है, अच्छा रिस्पॉन्स मिलथे। जी, जी। जात जात हमर दर्शक संगवारी मन ला का कहना चाहू आप मन, आपके चाहने वाला मन ला? अतने बोलहूँ कि हमर जो संस्कृति है, जो नवा कलाकार अवइया है, जब मोर साथ के है या फिर बड़े मन ला तो बोल नहीं सकूँ, लेकिन ये चाहूँ कि अपन मूल चीज़ ला बांध के रखो। जरूरी है, परिवर्तन करना जरूरी है, बट मूल चीज़ ला बांध के रखो, काबर कि मूल से ही हमन अभी तक हवन, तो अच्छा अइसने सपोर्ट करो। हमन काम करथन, ओला पसंद करथो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। अउ अइसने सपोर्ट करो, आगे बढ़ाए में आपे मन के हाथ है, काबर कि हमन अपन से कुछ कर नहीं सकन, जो भी करहू आपे मन करहू, तो ओखर लिए बहुत बहुत धन्यवाद कि अतना मया दुलार देथो। जय जोहार। बहुत बहुत धन्यवाद भाई आप मन के। तो संगवारी हो, हमर ये इंटरव्यू, हमर ये गोठ बात आप मन ला कैसे लगी, जरूर कमेंट करके बताओ। वीडियो अच्छा लगही तो जरूर ज़्यादा से ज़्यादा लाइक करहू, शेयर करहू। चैनल में नवा हो तो मोर मितान के यूट्यूब चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लूहू। फेसबुक में देखत हो तो मोर मितान के फेसबुक पेज ला घलोक लाइक फॉलो कर लूहू संगवारी हो। अभी के लिए मोला दव विदा। आगू घलोक हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, पुराना से पुराना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिबो। मैं दिलीप कुमार, कैमरामैन मनोज जंघेल के साथ रायपुर। जय जोहार, जय छत्तीसगढ़।